कि ईएनटी की अमूमी जो अलामात होती हैं, अमूमी इन्फेक्शंस जो होती हैं या कंप्लेंट्स जो होती हैं पेशेंट के हवाले से। सिमिलरली नाक की एलर्जी या जो रेशा होता है नाक का, वो रतूबत शुरू में इनिशियली हम देखते हैं कि वो सिर्फ पानी की तरह बिल्कुल ऐसे लिक्विडी रेशा होता है नाक के। गले का रेशा दो वजूहात की वजह से हो सकता है। एक, जैसे मैंने बताया कि नाक की एलर्जी की वजह से, और उसके साथ साथ जो मैदे की तज़ाबियत या एसिडिटी जो होती है उसकी वजह से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। मेरा नाम डॉक्टर मोहम्मद अवैस समी है। मैं असिस्टेंट प्रोफेसर के तौर पे काम कर रहा हूँ डिपार्टमेंट ऑफ ईएनटी एंड हेड एंड नेक सर्जरी सर्विसेज हॉस्पिटल में, और गुज़श्ता 10 से 12 साल हो गए हैं तकरीबन इस फील्ड में मुझे कंसल्टेशन करते हुए और पेशेंट्स देखते हुए। तो आज हम बात करेंगे ईएनटी की अमूमी जो अलामात होती हैं, अमूमी इन्फेक्शंस जो होती हैं या कंप्लेंट्स जो होती हैं पेशेंट के हवाले से, तो उसके हवाले से बात करेंगे। सबसे पहले बात कुछ कर ली जाए नाक की एलर्जी की वजह से या अमूमी एलर्जी की वजह से। एलर्जी की वजह से जो पेशेंट्स अक्सर हमारे पास आते हैं हमारे ईएनटी ओपीडीज़ में, उनकी कंप्लेन यही होती है कि नाक से रेशा जो है या नाक बहती रहती है, स्नीजिंग या छींकों का एक दौरा सा एक पड़ जाना, मुसलसल जो है वो 10 से 15 छींकें इकट्ठे एक ही गो में जो है ना वो आते जाते हैं। और अमूमन ये पेशेंट्स हैं, ये सुबह उठते साथ इनको ऐसा प्रॉब्लम होता है। और इन पेशेंट्स की और कंप्लेंट्स में साथ जैसे जैसे वो दिन गुजरता चला जाता है, उनकी नेज़ल ब्लॉकेज, नाक जो है वो बंद होना शुरू हो जाती है। नाक की जो ब्लॉकेज है वो जैसे ही वो किसी सड़क पे या अपने दफ्तर में, दुकान पे जो ही वो जाते हैं, तो वहाँ पे जाते साथ ही उनको एक दफ़ा छींकों का अटैक होता है और उसके साथ ही जो है ना नाक जो है वो बंद हो जाती है। ये बड़ा टिपिकल नाक की एलर्जी के हवाले से ये सिम्टम्स आते हैं। सिमिलरली नाक की एलर्जी या जो रेशा होता है नाक का, वो रतूबत शुरू में इनिशियली हम देखते हैं कि वो सिर्फ पानी की तरह बिल्कुल ऐसे लिक्विडी रेशा होता है नाक के अंदर, और वो जैसे जैसे गले में जब नाक बंद हो जाती है तो वो गले में या पीछे पोस्ट नेज़ल ड्रिप, जिसको हम मेडिकल टर्म में कहते हैं, पोस्ट नेज़ल ड्रिप जो है वो बन के गले को भी इन्फेक्ट करना शुरू कर देता है। पोस्ट नेज़ल ड्रिप अमूमन तौर पे क्रॉनिक पेशेंट्स जो हैं जिनको साल से एलर्जी का प्रॉब्लम चल रहा होता है, उनमें ये हम पोस्ट नेज़ल ड्रिप देख रहे होते हैं। और गले का रेशा, आम लोग अमूमन इसको गले का केरा या रेशा जो है वो उसके तौर पे वो अपनी प्रेजेंटिंग कंप्लेंट्स में बताते हैं। गले का रेशा दो वजूहात की वजह से हो सकता है। एक, जैसे मैंने बताया कि नाक की एलर्जी की वजह से, और उसके साथ साथ जो मैदे की तज़ाबियत या एसिडिटी जो होती है उसकी वजह से भी गले का रेशा जो है वो ठीक नहीं होता, और बहुत साल जो है वो मसला जो है चलता रहता है। ज़्यादातर हमें देखना होता है कि पेशेंट को जो एलर्जिक सिम्टम्स हैं वो क्या सिर्फ नाक से रिलेटेड हैं या फिर वो उसमें आँखों से, या आँखों में भी उसका जो है वो असर जाता है। आँखों में असर क्या जाता है कि जब भी पेशेंट किसी डस्टी इन्वायरमेंट में जाता है, किसी गर्दो गुबार वाले एरिया में, धुएं में, ट्रैफिक में कहीं होता है, तो वो साथ ही उसकी आँखों से पानी निकलना, नाक से पानी निकलना, नाक से रेशा आना, छींकों का अटैक होना, ये सारे मसले जो हैं वो शुरू हो जाते हैं। और बहुत सारे पेशेंट्स, ख़ास तौर पे बच्चों में, ये एलर्जिक सिम्टम्स जो हैं ये बचपन से शुरू हो गए होते हैं, लेकिन बच्चे चूँकि एक्सप्लेन नहीं कर पाते और बहुत इफ़ेक्टिवली उसको बता नहीं पाते, तो उनके में भी गले का रेशा जो है वो बार बार मुसलसल पेरेंट्स हमारे पास आते हैं कि जी बच्चे का गले का रेशा जो है वो ठीक नहीं हो रहा, इसको हर वक्त इसको गले में कुछ ना कुछ इरिटेशन रहती है, जिसकी वजह से इसको कफिंग या खांसी, खुश्क खांसी या बलगम वाली खांसी जो है वो रहती है और वो ठीक नहीं हो रही होती। हम बहुत सारे ईएनटी फिजिशियंस और सर्जन्स होने के हवाले से एक दो चीज़ें जो हैं वो मैं बड़ा अपने व्यूअर्स को आज आपको सामने क्लियर करना चाहता हूँ। देखें, एलोपैथिक मेडिसिन में जिसमें हम डील करते हैं उसमें एलर्जी जो है वो एक जिस्म का हिस्सा होती है। बेस्ट जो ट्रीटमेंट है एलर्जी का वो यही है कि जिस चीज़ से एलर्जी है उस चीज़ से अवॉइड किया जाए, उस चीज़ से बचा जाए। तो वो एलर्जी की दवाइयाँ कम से कम इस्तेमाल करनी पड़ती हैं, एलर्जी के से ज़्यादा से ज़्यादा इफेक्टिवली बचा जा सकता है। डस्ट, गर्दो गुबार, धुएं से बचने के लिए आम सिंपल मास्क का इस्तेमाल, जो कि आजकल के दौर में, अब तो खैर मास्क वैसे ही इतना ज़्यादा हमारे जिस्म का हिस्सा बन चुका हुआ है, मैं तो इस तरह कहूँगा कि हमारी रूटीन का हिस्सा बन गया हुआ है।
تو ماسک کا استعمال باہر نکلتے ہوئے دفتر دکان گھر میں بھی ایون آپ نے کہیں پہ اپنی جو ہے نا وہ باہر نکلنا ہے کوئی جھاڑ پونچھ ہو رہی ہے گھر میں کام ہو رہا ہے تو وہ اس کے لیے آپ نے ماسک یا اس چیز کا استعمال کرنا ہے اس سے بچنا ہے. اور یہ ضروری نہیں ہے کہ پیشنٹس کہتے ہیں کہ جی ہمارے پاس ہم تو باہر نہیں نکلتے اور ہمارے گھر میں ہی رہتے ہوئے بھی ہمیں چھینکیں رہتی. ایک اور الرجی کی قسم ہوتی ہے جو ہاؤس ڈسٹ کی وجہ سے ہوتی ہے, جو گھر میں گرد و غبار ہوتی ہے, جو آپ کے بیڈ شیٹس کے اوپر, آپ کے کرٹنز میں, آپ کے کارپیٹس کے اوپر, یہ عموماً ہاؤس ڈسٹ ہوتی ہے. اس کے اندر ڈسٹ پارٹیکلز ہوتے ہیں جس کی وجہ سے بہت سارے پیشنٹس جو ہے نا وہ گھر میں جیسے ہی صبح اٹھتے ہیں اٹھتے ساتھ ہی ان کو چھینکوں کا اٹیک شروع ہوتا ہے. دوسری چیز, عموماً لوگوں نے گھروں میں پیٹس یا پرندے جیسے پالے ہوتے ہیں, ان کے فر سے, ان کے پرندوں کے جو پر ہوتے ہیں اس سے بھی جو ہے نا یہ الرجی کا اٹیک جو ہے وہ شروع ہو جاتا ہے یا الرجی جو ہے وہ شروع ہو جاتی ہے. یہ عمومی طور پہ یہ والے کازز ہیں جس کی وجہ سے الرجی جو ہے وہ ٹریگر ہوتی ہے اور شروع ہو جاتی ہے. ایک اور قسم کی جو کہ بہت مائنر فارم ہے الرجی کی, وہ فوڈ الرجی ہے. عموماً لوگوں کا یہ خیال ہے کہ جی دودھ ریشہ کرتے ہیں, ہمارے گلے میں چھینکیں آنے لگتی ہیں یا گلے میں ریشہ ہونا شروع ہو جاتا ہے. دودھ, چاول, فش یا انڈا, یہ 4 ایلیمنٹس ہوتے ہیں جس سے عموماً لوگوں کو الرجی کا پرابلم رہتا ہے. تو زیادہ تر ہم تو یہی, ویسے تو اس میں کوئی ENT والوں کے حوالے سے کوئی ممانعت نہیں ہے, کوئی چیز کوئی منع نہیں ہے کہ جی آپ نے یہ استعمال نہیں کرنا وہ نہیں استعمال کرنا. فوڈ الرجی جو ہے وہ بڑی ٹپیکل ہمارے اس لوکل یعنی جو ہمارے پاپولیشن ہے اس میں بہت کم ہے, اس کا تناسب بہت سا کم ہے. لہٰذا دودھ یا چاول یا انڈوں سے آپ نے گھبرانا نہیں ہے, یہ بالکل نارمل طریقے سے لیے استعمال کیے جا سکتے ہیں. باقی 1-2 چیزیں جیسے الرجی کے حوالے سے, الرجی کی اگر میڈیسنز آپ استعمال کرتے ہیں اور ہر چینج آف سیزن پہ, موسم تبدیل ہونے پہ الرجی کا اٹیک ہو جاتا ہے, تو اس کے حوالے سے میرا ویورز کو, آپ کو لوگوں کو یہی مشورہ ہے کہ آپ مستند ENT ڈاکٹر سے ضرور الرجی کی میڈیسنز جو ہیں وہ شروع کروائیں. اور بہت سارے پیشنٹس جن کو ملٹیپل دفعہ یعنی ملٹیپل ٹائمز ہم نے الرجی کی میڈیسنز دی ہوتی ہے اور وہ ٹھیک نہیں ہو رہا ہوتا, پھر ہم اس کی الرجی کی ویکسینیشن کرا دیتے ہیں. الرجی کی ویکسینیشن جو ہے اس کے بہت سارے سینٹرز, اب پہلے اسلام آباد میں ہوتی تھی, پولن سے الرجی ہوتی تھی کیونکہ وہاں پولن کا انسیڈنس بہت زیادہ ہوتا ہے, لہٰذا اب لاہور میں اور دوسرے شہروں میں بھی الرجی سینٹرز بن گئے ہوئے ہیں. تو الرجی کی ویکسینیشن اپنی ضرور کروائیں. الرجی کی ویکسینیشن نہ صرف آپ کو بار بار ریکرنٹ اٹیکس جو ہیں الرجی کے ہونے سے بچاتی ہے, پلس یہ کہ الرجی کو جو دوائیاں ہیں وہ بھی آپ کی کم سے کم ہوتی چلی جاتی ہیں اور آپ کو کم دوائیاں استعمال کرنی پڑتی ہیں. تو ویورز یہ ہے نا کہ الرجی کے حوالے سے میرا آپ کو یہی مشورہ ہے کہ آپ اس کو بہت ساری کمپلیکیشن سے آپ بچ سکتے ہیں اگر آپ الرجی کو بر وقت ٹریٹمنٹ لیں. اور اس کا ٹریٹمنٹ 1-2 دنوں یا 2-3 ہفتوں کا نہیں ہوتا ہے, یہ مہینوں کا ٹریٹمنٹ ہوتا ہے. اس کو ریگولر استعمال کریں تو انشاءاللہ الرجی یا اس کی کمپلیکیشن سے بچا جا سکتا ہے. تھینک یو ویری مچ.